धीरे धीरे अंदर डार देहूं टूरी, धर खाली स्थान टूरी कहाँ जाबे रे, दे ना टूरी तोर का जाही, टूरी के बिही हे गोल गोल, तोर होल्डर म टेस्टर घुसावन दे, कोन मारे बम्बू, दबा बल्लू, आना हाथ म धर के, सनसना के उठे करिया डोमी, ए गा चूरी वाला, डारन दे ना वो, टूरी के छेदा बड़े बड़े हे। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा, त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा, त हमर बल बाढ़थे। ये जतका मैं कहत हूँ ना, तुमन सुन के बहुत अश्लील लागत होही, बहुत गंदा लागत होही अंदर ले। ये सब चीज ला जेकर चर्चा करे म हमन डेराथन कि इसना शब्द पब्लिकली झन बोले जाए, लेकिन आज जान के कहत हूँ ताकि तुमन ला बुरा लगना चाहिए। जतका छत्तीसगढ़ के रहइया, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी गाना सुनइया हे, सब ला बुरा लागे कहि के मैं कहत हूँ। सबसे शुरू ये समाचार ला देखा, ये समाचार बिहार ले आए हे। हमने एक पीआईएल फाइल किया है अभी पटना हाई कोर्ट में, डिवीजन बेंच में आज मेंशन हुआ। वो पीआईएल फाइल किया है हम लोगों ने। हनी सिंह के कुछ गाने हैं जो अभी मैनियक के नाम से आया है, उसमें बहुत सारे ऑब्जेक्शनल स्टेटमेंट्स हैं जो डिमीन करता है और जो बहुत सारी औरतों को डिमीन कर रहा है, बहुत सारे उनके स्टेटस को लोअर करता है। तो वैसे सर्कमस्टांसेस में बहुत भोजपुरी लैंग्वेज को बहुत लोअर कर रहा है, जो हम लोगों के लिए अच्छा नहीं है। माने बिहार म हनी सिंह के खिलाफ पीआईएल दायर होए हे, जनहित याचिका, कि ओह भोजपुरी संस्कृति ला बिगाड़े के काम करत हे। काबर ओकर मैनियक गाना आए हे, जेमा ओह दिदिया के देवरा चढ़ौले बाटे नजरी, ओकर बाद के जो लाइन इतना आपत्तिजनक हे, तेकर सेतिर उहाँ के जोन कला प्रेमी हे, तेमन वकील के माध्यम से उहाँ के बिहार के कोर्ट में, हाई कोर्ट में जाकर के पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फाइल करे हे, पीआईएल जेला हमन कथन, अउ जनहित याचिका कथन, माने हनी सिंह के खिलाफ केस दायर करो कहिके। जेन भोजपुरी के हमन निंदा करथन कि कतका खिक खिक गाना मन बनाथे, तब जबकि भोजपुरी में अच्छा गाना भी हे। अउ अब का स्थिति होथे, हमर छत्तीसगढ़ ला अइसने दूषित करे के प्रयास होवत हे। वो दिगर बात हे कि ट्रिगर कोन मेर ले होथे। ट्रिगर होए दारी किशन सेन, जौन गायक हे छत्तीसगढ़ के, तेकर एक गाना हे टूरी के बड़े बड़े हे। ओकर पहली एक गाना बनाए रहिसे दबा बल्लू। अब तुम सोचे गाना म जब भी कभी एक गाना मन के प्रश्न म सवाल करे जाथे, तो ओती ले का जवाब निकल के आथे किशन सेन कती ले कि गाना ल समझने वाला के मानसिकता खराब हे अउ कैमरामैन के। जब तैं कहत हस टूरी के बड़े बड़े हे, तो तोर कैमरामैन के कैमरा कोन मेर फोकस होइस? ओकर बाद दुअर्थी गाना म कइसे होथे, अश्लील गाना म, कि सबले शुरू बोलही आने कुछु, देखाही आने कुछु। त टूरी के बड़े बड़े हे कहत हस, का देखात हस, तेला सब झन देखे हे। तेकर बाद जब तैं ओ गाना ल रिवील करथस, जेमा तैं कथस कि टूरी के आँखी ह बड़े बड़े हे, ए देखा ए आँखी ला, कतेक बड़ बड़ आँखी दिखत दुनों टूरी के, जेमन ला हीरोइन ले हे, तेमन के आँखी कतेक बड़ बड़ तेला देख लेवा, कोंजी कोंजी आँखी हे। आमतौर पर ये चीज से बचना चाहिए कि कोई के शारीरिक बनावट ऊपर कमेंट ना करे जाए, लेकिन चूंकि वो गाना में चीज आए हे, तेकर सेतिर मैं तुमन ला कहत हूँ कि एकर जोन वीडियो हे, तेमा के स्क्रीनशॉट लगाए, तेमा देखा कतेक बड़े बड़े आँखी हे, काबर गाना के बोल बड़े बड़े आँखी हे। माने अश्लीलता के पराकाष्ठा धीरे धीरे छत्तीसगढ़ म पार हो जात हे। अइसना नहीं हे कि अभी शुरू हो हे, एक जमाना रहे शिव कुमार तिवारी अइसने दुअर्थी गाना बनावे। तेकर बाद दिलीप लहरिया, आजकल विधायक कांग्रेस पार्टी ले, तेकरो कार्यक्रम मन सब झन के बीच में बैठ के देखे लायक नहीं रहे। ओसने दुअर्थी गाना आवे, जेला एंटरटेनमेंट के नाम दे गए रिसे। जब ए किशन सेन के पहला गाना आइस दबा बल्लू, तभो आलोचना होए रिसे, बल्लू ल का चीज दबाए बर कहे जात हे। लेकिन बाद में कहे गइस कि जोन गाड़ी दबाने आ रहिसे कथन, तेन वाला कहिके हो वो चक गए रिसे। अब ए पइत अइसने एक के बाद एक के बाद एक छत्तीसगढ़ म अश्लील गाना मन के बाढ़ आ गए हे। पहिली जमाना म जेन गाना एक ठन दू ठन बनत रिसे, जेन ह गम्मत में जब सब झन झर जाए उमेर ले, तेकर बाद जब पुरुषे पुरुष बाँचे, त जेन गाना मन ल बजाए जाए, आज वो स्थिति आ गए हे कि अइसना गाना मन कभू भी यूट्यूब में रिलीज कर दे जात हे। मैं पूछना चाहत हूँ किशन सेन से, एक झन विश्वकर्मा लइका हे जेन इसने गाना बनाथे बार बार, और ढोल ढोल बनाए हे, टूरी के छेदा बड़े बड़े हे कहिके। वो सबसे पूछना चाहत हूँ कि का ये गाना मन ला तुमन अपन बहिनी के आगू में बैठ के सुन सकत हा, अपन महतारी के आगू में बैठ के सुन सकत हा? और जब नहीं सुन सका तो इसना गाना का बनाथा? तुमन ला गाना बनात समय का लगथे कि गाना ला सुन के खाली एंटरटेनमेंट होथे? पारा मन में डेक लगे रथे, कोनो लड़की अपन कॉलेज पढ़े बर जात हे, स्कूल पढ़े बर जात हे, बदमाश टूरा मन ओमन के सामने में ई गाना मन ला बजाथे और खेल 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 हाँसथे। कतका असहज महसूस करत होही बहिनी मन छत्तीसगढ़ के, तेला तुमन सोचा एक घाव, कतका असहज लागत होही ओमन ला। बहुत झन लइका मन शहर पढ़े बर आथे, अइसने गंदा और विकृत मानसिकता के गाना ला टूरा मन स्पीकर में, साइकिल में संग में जाके बजाथे, वो लइका मन शरम के मारे ओमन भयभीत हो जाथे। यही छेड़ाछाड़ी अउ तुंहर अश्लील गाना के चक्कर में कतको लइका मन के पढ़ाई छूट जाथे। दाई ददा मन डराथे तुंहर छपरीगिरी के चक्कर में। टंगे वाला पैंट, उल्टा टोपी पहिन के तुमन सोचथा कि तुमन बहुत सुंदर दिखत हा और बहुत अच्छा काम करत हा, तो इसना बात नहीं है। मैं ये नहीं कहत हूँ कि किशन सेन अइसनेच गाना बनाथे। एकर पहली किशन सेन के गाना तिरछी नजर, कतका सुंदर गाना रहिस हे, लगभग 43 लाख व्यू हे, 43 मिलियन व्यू हे वो गाना में, कतका आदमी सुने हे ओला। लेकिन जब तोर अच्छा काम चलत हे किशन भाई, जब तैं अच्छा काम करत रहे, त सिनेमा बनाए, अच्छा अच्छा गाना, तोर मुखारविंद से अच्छा गाना निकलथे। सरस्वती माता जब कोनो के कंठ में वास करथे, त अच्छा संगीत ओकर गला से निकल के बाहिर आथे। अब जेन कंठ में सरस्वती माता तोला आशीर्वाद देहे हे, तेमा तैं का निकालत हस? खुदा न खास्ता अगर माता नाराज हो गे तोर से, तोर गाना मन से, त तोर का हाल होही? सरस्वती के आशीर्वाद होथे त लक्ष्मी हाथ में आथे। और जब तैं सरस्वती के अपमान करबे, या कोई भी कलाकार सरस्वती माता के अपमान करही, घटिया गाना बनाही, गंदा गाना बनाही, अइसना गाना बनाही, जेला सुन के माई लोग मन लजा जाएं, त ये विद्या बहुत दिन तक नहीं रहे। विद्या जात टाइम नहीं लगे, कब नरी बैठ जाही तेकर पता नहीं है। तो छत्तीसगढ़ में अब सामूहिक रूप से ये चीज के विरोध करे के जरूरत अब महसूस होथे कि अइसना गाना बनैया मन, अतका नीच स्तर में गिर के गाना बनैया मन, ये मन के खुला विरोध होना चाहिए। अरे, व्यू के चक्कर में तुमन का नहीं कर दहा। अब मैं वो जो नोनी मन दू तीन झन फिक्स हैं, हर गाना में मन दिखते हैं, ते मन से कहना चाहत हूँ, तुंहरो काल काल बर बिहाव होही, तुंहरा देखइया तकइया आही, तुंहर दाई ददा बताही कि भाई हमर बेटी गाना में काम करथे। अच्छा, तुंहर ससुर पूछही, कौन सा गाना में काम करे हे? ए, वो गाना नहीं देखे हा? सना सन के उठे करिया डोमी, तेमा हमर घर के नोनी हीरोइन रहिस हे। आन हाथ में धर के, ये गाना में नोनी हीरोइन रहिस हे। बने पेल के डार तोर गन्ना ला, एमा हमर घर के नोनी हीरोइन रहिस हे। तहाँ तुंहर ससुर, तुंहर कुरा ससुर तुंहला देखे आ रही, ते मन बड़ा खुश होही, कतका सुंदर सुंदर गाना में नोनी काम करे हे कहिके। आज भी छत्तीसगढ़ म बहुत संभ्रांत परिवार के नोनी मन, जेमन कला के क्षेत्र म आना चाहत हे, ते मन ल ओकर दाई ददा मन आए ले रोकत हे। काकर सेतिर? तुंहर सेतिर। काबर तुंहर अश्लील गाना ल तुमन लोकगीत लिख के प्रचारित करथा। धीरे धीरे अंदर डार देहूं टूरी, ये पोस्टर ला देखा, एमा का लिखा हे? छत्तीसगढ़ी लोकगीत। ये छत्तीसगढ़ी लोकगीत हे? भरथरी नो हे लोकगीत हमर, कर्मा नो हे हमर लोकगीत, इहे लोकगीत हे हमर। तुंहर अश्लील गाना ला लोकगीत बोल के प्रचारित करना पहली बंद कर देवा। और छत्तीसगढ़ के जतका बड़े कलाकार हैं, जेमन अच्छा गाना गात हैं, तेहू मन ल मैं कहना चाहत हूँ कि जब अइसना अश्लील गायक मन जब तुंहर तीर फोटो खिंचवाए बर आथे ना, तो मना करना चाहिए कि तोर संग खड़े हों तो मोर इज्जत जाही, का पता गंदा गाना बनाथस। ये बात सिर्फ गाना बनाए के नहीं है, वो विकृत मानसिकता के है कि तैं एक गाना बनाए, व्यू आत हे त खुश हस। जब तोला कोनो कहाथे दबा बल्लू जात हे रे, वाह, तोला मजा आथे, मोर गाना हिट हे कहिके। लेकिन ओकर परिणाम दूरगामी का होही? कतका झन नोनी मन ला तुंहर गाना के सेतिर असहज होए पड़थे, ये बात ला सोचा। कभू कुसियार के बहाना, कभू बिही के बहाना, स्त्री के अंग के बनावट ला तुमन बार बार अश्लील ढंग से परोस के वासना के उपजे के कारण बनत हा। देखा, जेमन वासना चाहत हें, जेमन अश्लील कंटेंट देखना चाहत हें, तेमन करा कमी नहीं है। हिंदी भाषा अउ अंग्रेजी भाषा में बहुत अकन ओटीटी हमन सब झन देखत हें। तुमन ला ओकर अतिरिक्त प्रयास छत्तीसगढ़ी में करे के आवश्यकता नहीं है। 18 प्लस जतका नौजवान हे, ते मन अपन लायक अश्लील कंटेंट खोज डारत हे। कम से कम छत्तीसगढ़ी भाषा ल दूषित मत करा। आज जौन स्थिति भोजपुरी के हो गए हे, अतका घटिया घटिया गाना भोजपुरी में बनथे, अच्छा गाना भी बनथे, लेकिन ओकर पहचान जौन देश भर में बन गए, भोजपुरी गाना, ढोढ़ी सोढ़ी के बात होत होही कहिके, बोर्री सोर्री के। अइसना स्थिति छत्तीसगढ़ में आए ले बचाना हे, तेकरे बर एकर पहिली के अश्लीलता अपन फन काढ़य, वो फन ल कुचले पड़ही। छत्तीसगढ़ के सरकार ल ए बारे म विचार करके कोई रेगुलरिटी कमेटी बनाए पड़ही, जेन रेगुलेट करे छत्तीसगढ़ी गाना मन ल। काबर एक बार जब पहचान खराब हो जाथे ना, तो ओला ठीक करे में बहुत समय लगथे। भोजपुरी इंडस्ट्री गुजरत हे चीज से आज भी। आरुग गाना बनावा, साफ सुथरा। महू ह छोटे मोटे गीतकार हूँ, महू गाना बनात हूँ, लेकिन मैं कभू भी अइसना अश्लील गाना लिखे के ना प्रयास करें ना सोचें। कोनो कतको पैसा देता, नहीं करन काम ला। काबर नहीं करन? सरस्वती माता के आशीर्वाद हे, देवता धामी के आशीर्वाद मिले हे, त मस्तिष्क म भगवान ह कुछु लाइन ल उतारथे, ते कलम म उतर पाथे, कागज म, ते गाना बन पाथे संगीत के साधक मन के द्वारा। अइसना गंदा काम करइया, अइसना अश्लील गाना बनइया जतका आदमी हावय छत्तीसगढ़ के, जतका तुमन पोस्टर मन म लगातार देखत हव, वो सब ल लानत हे। अउ मोर देखाय के पीछू वजह भी यही हे, ताकि तुमन देखा कि छत्तीसगढ़ी गाना मन संग, छत्तीसगढ़ी संस्कृति मन संग, छत्तीसगढ़ के लोकगीत लिख लिख के कइसे गंदा गंदा गाना ला परोसे जात हे। काल काल बाहिर निकलबो त नजर झुकाय परही यार। आज तुमन आन कोनो हाँसथा भोजपुरी वाला मन ला, छत्तीसगढ़ी म अतका गंदा गाना बनत हे, अपन नजर ला झुकाय पर जही। अइसना गाना बनाओ, जेन गाना ला तुंहर घर वाली, तुंहर बहिनी, तुंहर महतारी बइठ के सुन सकय। काबर यूट्यूब सार्वजनिक प्लेटफॉर्म हे। कल्पना करा, तुंहर छोटे छोटे लोग लइका होही, कुछ दिन बाद ओमन शॉर्ट्स देखे के शुरू कर दिही यूट्यूब म। एक शॉर्ट्स म गाना आथे, टूरी के बड़े बड़े हे, तोर लइका गाना गाथे, तोर बेटी खड़े हे, कइसे लागही मन ह? त जब भी कोई गंदा कंटेंट ला यूट्यूब म परोसत हा, वो समय विचार करा कि ये कंटेंट ह लइका मन के हाथ म भी जा सकत हे। ये कंटेंट ह, ये गाना ह कोई के भी हाथ म पर सकत हे। तेकर सेती जतका छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, सबसे मैं निवेदन करत हौं कि ए बात के प्रतिरोध करा। जब तक विरोध नहीं करिहा, ए गाना मन ला देखना छोड़ देवा। अइसना कलाकार मन जब तुंहर क्षेत्र म प्रोग्राम करे आथे, अंडा संडा, टमाटर समाटर फेंक के मारा ओमन ला, चप्पल उप्पल ला फेंक देवा, चप्पल के माला पहिनावा ओमन ला, त ओमन सुधरही। काबर? ओमन ला पता तो लगय कि उनकर गाना ला सुनइया अगर 1 लाख छपरी हे, त 10 लाख छत्तीसगढ़ी के मया करइया आदमी भी हे, जेमन अइसना कंटेंट ला पसंद नहीं करत हे। बहुत बड़े ट्रोल आर्मी होही तुंहर करा, जेन तुंहर गाना के विरोध करइया ला ट्रोल करथे, लेकिन तुंहर चार आठ कमेंट करा कोनो डेराने वाला नहीं हे। छत्तीसगढ़िया मन के जोन मान सम्मान मर्यादा हमर पुरखा मन बनाए हे, तीजन बाई, लक्ष्मण मस्तुरिया से लेकर के आज रामनारायण ध्रुव जी सुंदर गाना लिखथे, अनुज शर्मा हे, अनुराग शर्मा हे, गरिमा दिवाकर हे, कंचन जोशी हे, अतका सुंदर सुंदर गाना मन बनात हे। ए मन छत्तीसगढ़ के पहचान हे, ए मन छत्तीसगढ़ के धरोहर हे। तुंहर अश्लील गाना के चक्कर म जब एमन जाके कोनो बाहिर में परिचय कराही कि हम लोग छत्तीसगढ़ी लोकगीत गाते हैं, छत्तीसगढ़ी के गायक हैं, अच्छा वही वाला टूरी ला धर दे चपक दे वाला जो गाना बनता है कि कइसे लागी सोचा तो। स्वर के साधना करे पड़थे। स्वर के साधना होथे, सरस्वती माता के आशीर्वाद मिलथे, त एक ठन लोक संस्कृति ह बन पाथे। तो तुमन कमेंट बॉक्स म बतावा कि छत्तीसगढ़ी अइसना गाना बनइया मन के खिलाफ का कार्रवाई होना चाहिए, ताकि एक सामाजिक रूप से दबाव बन सके और एमन के खिलाफ केस दर्ज होए। अइसना जतका अश्लील कंटेंट हे और कोनो पाछू नहीं हे एमा, बड़े बड़े छत्तीसगढ़ के म्यूजिक चैनल जेमन ई बूता ला करत हे व्यू कमाए बर। 1 लाख व्यू आथे ना एक गाना म, तो ओमा 3000 रुपया से लेकर के 4000 रुपया तक मिलथे म्यूजिक कंपनी मन ला। तुमन मिलियन मिलियन पहुंचाथा अइसना अश्लील गाना मन ला देख देख के। तो 1 मिलियन माने 40,000 रुपया शुद्ध कहूँ नहीं गए। ओमन अपन 40,000 बर हमर 40 लाख पीढ़ी ला भरमाए के काम करत हे। ये बात ला तुमन ला समझे परही। तो आज से बाइकाट अश्लील छत्तीसगढ़ी गाना, ये चीज ला तुमन ध्यान रखिहा। जोहार।